नाज़रीन, सिंध यूनिवर्सिटी जामशोरे में शायरी के आलमी दिहाड़े के मुनासिबत से सिंधी शोबे पारां शायरी जो मेलो कोठायो वियो। वधिक तफ़सील ॾिसूं था जामशोरे मां अली मुराद चांडियो जी रिपोर्ट में। जामशोरा जवानी की पारत हुजे यार तोखे छड़े मां वञा तो वञा शाल तू ही हुजी मां हुजा न हुजा प्यार तोखे छड़े मां। सिंध यूनिवर्सिटी जामशोरो में शायरी के आलमी दिहाड़े के मौके ते सिंधी शोबे तरफां शायरी मेलो कोठायो वियो। मेले की सदारत उर्दू बोली के खूबसूरत शायर अमजद इस्लाम अमजद कई, जॾहिं त तइलीम वारे सूबाई वज़ीर सैयद सरदार शाह, सिंध यूनिवर्सिटी के वाइस चांसलर प्रोफेसर डॉक्टर सिद्दीक कलोड़े, सिराइकी शायर अशूलाल, आकाश अंसारी, डॉक्टर इसाक समेजो, नसीर मिर्ज़ा ऐं ॿियनि ख़िताब कयो। मुख़्तलिफ़ शायरनि पारां शायरी पेश करण दौरान हाल में हुकुरा पइजी विया, जॾहिं त सरदार शाह शायरी ज़रिए जामशोरी जूं यादूं पेश करे वेठलनि खां ख़ूब दाद हासिल कयो। जवानी के भला छाहे, जवानी केर तो समझे, किथे के मुरकदियूं टुटंदियूं, किथे के रुअंदियूं टुटंदियूं। पर हिकिड़ो शायर हिकिड़ी शायर जी हैसियत सां शायरीअ जे ॾींहं ते जामशोरे में हुजे त आउं सम्झां त मुंहिंजे लाइ इंतहाई ख़ुशी जी ॻाल्हि आहे ऐं उन्हनि नौजवाननि खे ॾिसी उन्हनि जो जज़्बो जोश जुनून ॾिसी मुंहिंजी दिलि वधी वई आहे। इज़हार आहे कैफ़ियतुनि जो ऐं सोचुनि जो, जज़्बनि जो, जेके पंहिंजे के फ़र्ज़ला हुजनि, महबूबला हुजनि या पूरी काइनात लाइ हुजनि, ऐं तो हिकिड़ो इज़हार है भरपूर क़िस्म जो जेको इंसान एक्सप्रेस करे तो, पर ब्रीफली करे तो। न सिर में तोखे हिकिड़ी ॻाल्हि करण लाइ जिते तव्हांखे 100 सुफ़ा खपनि, वो शायरी हिकिड़ी सिट में बयानु करे सघे। सिंध धरती हूअं बि अमुन जी धरती है ऐं अमुन जो जेको मैसेज जीअं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जो ॾिनल आहे पंहिंजी शाइरीअ में, त अहिड़े तरीक़े सां शाइर जो कम ई मोहब्बत जो पहुचाइण, त अहिड़े क़िस्म जा प्रोग्राम जेके आहिनि उहे थियणु घुरिजनि ताकी अवाम उन्हनि मां आशना थिए ऐं अवाम उन ई लाइन ते हले। ऐं हिन मौक़े जे हिसाब सां मुनासिबत सां इहो ॿुधायां थो त आउं कोशिशि कंदुमि त असांजे हर डिस्ट्रिक्ट जे अंदरि अहिड़े क़िस्म जा प्रोग्राम रेगुलर थियनि। हीअ जेको शागिर्दनि जे लाइ शाइरी जेका आहे सो एंटरटेनमेंट जे लाइ तमामु हिकिड़ो पॉपुलर क़िस्म जो ज़रियो आहे, जंहिंमें हर शागिर्द इनखे इंजॉय थो करे। पाण भली शाइर न बि हुजे पर ॿियनि खे ॿुधी ऐं उन्हनि में मुख़्तलिफ़ जेके क़िस्म आहिनि शाइरी जा उनखे इंजॉय था कनि। यूनिवर्सिटी जे अंदरि मुंहिंजी शाइरी आहे, मुंहिंजी शाइरी जी शुरात आहे, मुंहिंजो इश्क़ आहे, मुंहिंजे इश्क़ जी शुरात आहे। अॼु आउं हिते आयो आहियां त ईंदो महसूसु कयां त आउं वरी जेको आहे सो 25 सालनि जो नौजवान आहियां ऐं आउं ख़ुशी पियो महसूसु कयां। जेसिताईं शाइरी जो तालुक़ु आहे त आउं सम्झां थो त शाइरी अहिड़ी शइ आहे जेका इंसानी हसीन जज़्बनि जो, हसीन एहसासनि जो, हसीन ख़्यालनि जो, हसीन तरीन लफ्ज़नि में हसीन तरीन इज़हार है। बहुत खुशी हो रही है। मेरा अंदाज़ा नहीं था कि ये माशाल्लाह इतनी बड़ी, इतनी तारीख़ी यूनिवर्सिटी है और यहाँ इतनी अच्छी फ़ज़ा है कि आज के ज़माने में जब सब दुनिया भाग रही है पैसे के पीछे, तो यहाँ इन्होंने अदब के लिए, शेर के लिए, इंसानियों की मोहब्बत के लिए, एक दूसरे को समझने के लिए शायरी के हवाले से महफ़िल मुनक़द की है। तो ये बहुत ही अच्छी बात है। और में हिकिड़ो उत्साह पैदा थियो आहे शायरी सां, जेको उनजो हिकिड़ी वाबस्तगी बहाल थी आहे, या जेको शेर वसीले शाइर जेको सोसाइटी खे कंट्रीब्यूट कनि था, उनमें जेको बहितरी, भलाई, नेकी, चङाई, मज़ाहिमत, पंहिंजे वतन खे सर्व करण जो जेके ख़्याल पेश कनि था, मां सम्झां थो उन्हनि मां शागिर्दनि खे हिकिड़ो पॉज़िटिव ऐं हिकिड़ो भरपूर मैसेज जेको आहे उहो कन्वे थियो आहे। शायरी मेले में दुनिया में शायरी छो ज़रूरी आहे, दरिया ऐं शायरी ऐं शायरी ऐं औरत जे उनवान सां बहकूं कोठाए मुक़ररनि पंहिंजा वीचार वंडिया। मेले जे पुॼाणीअ ते मुख़्तलिफ़ रागिन फ़न पेश करे ख़ूब दाद हासिल कयो। अली मुराद चांडियो, आवाज़ TV, जामशोरो।